येँयाः धायेवं हे हाथाय् द्यःया बारे नं तसकं हे बय्बय् जुइ। येँयाः थीथी चुकय् थीथी हाथाय् द्यः तयाः थ्वँ ह्याकेगु याइ। थुकी मध्ये हनुमान ध्वखा ल्याकुया श्वेत फैलाया तःजिगु द्यः मूर्तिया म्हुतुं ह्याकेगु थ्वँ अय्लाः प्रसादया रूपय् ग्रहण यायेत तछाडमछाड हे जुइ। तर छितः पचिमरा जात्राय् नं हाथाय् द्यः ब्वइ धकाः स्यू ला? मस्यूसां झासँ, थौं उकिया बारे हे थन न्ह्यथने। येँयाःबलय् थें हे पचली भैल द्यःया जात्राबलय् नं विशेष यानाः प्राचीन येँ देय्‌या कोनय् थीथी थासय् हाथाय् द्यः ब्वया तइ। भयंकर भैल द्यःया म्हुतुं थ्वँया धाये ह्याकेगु निंतिं विशेष रूपं तयार यानाः थ्वँ ह्याकी। थथे भैल द्यःया म्हुतुं थ्वँ धाः ह्याकेगु जूगुलिं हाथ्वँ द्यः अर्थात् थ्वँ प्रवाह याइम्ह द्यः धाःगु खः। अले थुकथं हे हाथाय् द्यः जुवंगु खः। थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत चाहिँ पहिला सुरु 10 वर्ष न्ह्यः चाहिँ थ्व ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु हे जुल। अले 10 वर्षले चाहिँ थ्व ज्याझ्वः भचा ग्याप जुइच्वंगु खः। हानं झीसं थ्व पुलांगु झीपिं संस्कृति बचय् यायेमाः धइगु हिसाबं हानं वइत चाहिँ नि पुनर्जीवन बियाः चले यायेत कुतः यानाच्वनागु दु। आः गथे जुइ व लिपा तकं याये फइ मफइ व ला बाकी दनि। फतले फतले जिमिसं वइत निरन्तरता बी, लास्ट तक हे धइगु चाहिँ नि विचार दु। बाज्या मरुनिसें चाहिँ थ्व ज्याझ्वः भचा मिनिमाइज जुयाः चाहिँ छुं नं मतलब मब्यू जूगुलिं चाहिँ थ्व ज्याझ्वः पिकाये मखंगु खः झीसं चाहिँ। तर चाहिँ आः झन् थौंकन्हय्‌पिं मस्त चाहिँ थ्व कल्चरप्रति अप्वः हे सेन्सिटिभ जुयाः चले यायेमाः धइगु इमिके भावना दयावःगुलिं चाहिँ आः थौंकन्हय् झन् न्हापांनिसें हुल दयावः थें ताल। आः थ्व पालि खास 3 वर्ष न्ह्यः हे झी थ्व ज्याझ्वः सुरु याये धकाः स्वयागु खः, तर कोभिड जुल। फाइनली 2080, 1143 ले चाहिँ थ्व ज्याझ्वः जूगु दु। आः थ्व ज्याझ्वः चाहिँ लिपा तक हे झी बांलाक हे न्ह्याकाः वनेगु चाहिँ छगू प्लान तयातयागु दु। झीके द्यः चाहिँ दु हे जुल। अले छम्ह गुथियारया क्वथाय् लानाच्वंगु जुल। अले अब वया ला द्यःयात झीसं अथें तुं तयातयेबलय् ज्या मजिल, न्हापाया परम्परा ला जोगय् यायेमाल। व हिसाबं हानं पिकयागु जुल। उके थौंया दिनय् चाहिँ अले पुजा यायेगु, समय बियु, अले पिने च्वंपिन्त नं समय बियु, अले जिमि नं हानं अले समय बी सिधय्काः तले वनाः जिमि प्यम्ह गुथियारतय् नं नयेगु। थ्व गुथि चाहिँ नि गय् धाःसा उकिया इतिहास त जिमिसं नं मस्यू। आः बाज्यापिसं बाःपिसं जिमित छुं नं कनातःगु नं मरु। न्हापा बाज्यापिसं बाःपिसं चाहिँ चले यानाच्वंगु खः। आः बाःपिं नं मन्त, बाज्यापिं नं मन्त, आः सुयां अथे मरुगुलिं थ्व बन्द जू। आः उकिया लागि आः जिमिसं कुतः यानाच्वनागु दु, चले यायेगु लागि। चौथि खुन्हु पिकायेमाःगु, आः झीसं आः पञ्चमी खुन्हु पिकया, अथवा चाहिँ बाःपिनि पालय्, तःबाःपिनि पालय् चौथि अथे पिकायेगु, आः पञ्चमी खुन्हु पिकया, हरिदेवया झीसं याना, आः न्ह्याबलें याना फय्केमाः, झीसं थ्व याना कामना यानाच्वना। मेगु चाहिँ झीसं अले आः चाहिँ न्ह्याबलें थ्व याना, अले चाहिँ दच्छि छकः पिकायेगु, दच्छि छकः चाहिँ वया समय नकेगु, दक्व याना चल। फरक ला न्हापा चाहिँ नि उके छगू गय् धाःसा आः झीसं हाथ्वँ द्यः तइथाय् न्हापा चाहिँ नि छगू तल्ला चाहिँ नि झीसं अथें दय्काः तयागु वइत छु धाइ वइत? खः दय्काः तया, मखु ला, खः दय्काः ब्वयेगु वइत। ब्वयेगु याना तयागु खः। आः चाहिँ नि व चाहिँ सम्भव मन्त, झीसं याना मफुत। आः उके त मापले सामान नं झीके मन्त का। सामान मरु मखु, छेँ नं अथें मरु। थाय् मन्त। न्हापा चाहिँ नि व खुल्ला थाय् खः, आः पसः दुलिं तये मफया, आः झीसं सडक जुल। आः झीसं आः छगू जक, छगू स्टेप जक आः तयाः चाहिँ नि चले यानाच्वनागु दु। हाथ्वँया बारे इन्फर्मेसन धायेबलय् अय् अभिलेख चाहिँ गनं च्वयातःगु चाहिँ मदु हाथ्वँ धकाः हे। तर हाथ्वँ द्यःया मतलब छु खः धायेबलय् थ्वँ हाय्केगु द्यः धाइ छु झीसं। जस्तै पचली भैरव चाहिँ थ्वँ न्ययेगु द्यः जुल। वं चाहिँ थ्वँ गुलि दु उलि त्वने फु छु। तर हाथ्वँ द्यः नं चाहिँ थ्वँ त्वनेगु मखु कि उइ नाप गुलि थ्वँ दु, व चाहिँ मेपिन्त, उइ जनप्रतिनिधिपिन्त चाहिँ थ्वँ बाँडे याःगु खः। व हे जुयाः चाहिँ झीसं थ्व भैरवयात चाहिँ हाथ्वँ द्यः धाइ। अले थ्व हाथ्वँ द्यः चाहिँ छाय् सुरु जुल व धायेबलय् चाहिँ झीसं मल्लकालीनय् वंसां ज्यू, जबकि पचली भैरव जात्रा झीगु सुरु जूगु खः। पहिला चाहिँ आः ला पचली भैरव जात्रा तामाया अय् दय्काच्वंगु दु। पहिला चाहिँ झीगु पचली भैरव जात्रा चाहिँ माता हिजि का व चाहिँ। अले पहिला चाहिँ व द्यः गन गन कुतुं वन। अन नं चाहिँ व टोलया छम्ह भचा वेल एस्टाब्लिस पिपल्स धायेगु कि छु खः। इपिन्सं चाहिँ व द्यःया प्रतीकय् चाहिँ हाथ्वँ द्यः या छुं मेगु गनेद्यः इपिन्सं छु तये फु व तयेगु खः। पचिमरा जात्रा थीथी थासय् तयातःगु हाथाय् द्यः सम्भवतः त्वाःया रक्षार्थ तान्त्रिक विधि प्रतिस्थापन याःगु पचली भैरवया मूर्ति जुइ फइ, गुकियात दच्छि छक्वः पचली भैरवया जात्राया इलय् विशेष पुजा यानाः थःथःगु त्वालय् दर्शनया निंतिं तइ। पचली भैरवयात जात्रा यानाः बस्ती चाःहिकी उगु इलय् थथे ब्वयातःम्ह हाथाद्यःया मूर्ति हाकनं शक्ति जागृत जुइ। अले हाथुद्यः धायेबलय् चाहिँ झीगु कुलद्यः नं धाये फइ का, जस्तै छगू कुल परिवारत प्रोटेक्ट यानाच्वंम्ह द्यःत हाथुद्यः धाइ। अले व हाथुद्यः पिकायेगु धाःगु हे उइत झी in simple language battery recharge याइ नि झीसं, व याःगु खः। 1 वर्ष झीसं ब्याट्री चले यात, अले थ्व पचिमदँया टाइमय् चाहिँ झीसं रिचार्ज याःगु खः। अले हानं व ब्याट्री 1 वर्षया लागि चाहिँ झीत व द्यःनं हे 1 वर्षया लागि चाहिँ झीत प्रोटेक्ट याःगु खः। थ्व न्हापांनिसें हे चलन हे खः। थ्व पिने न्ह्याबलें तयातइ मखु कि, म्हिगःया दिनय् पिकानाः चच्छि न्हिच्छि तयाः, अले थौं पुजा सिधय्काः समय समय बियाः, अले दुकायेगु चलन भैराद्यः हे का। झी पचली भैरव चाःहिकाः व धुंकाः चाहिँ जिमिसं दुकानाः पहिलागु थासय् तइ। झीसं न्ह्याबलें न्ह्याकाः भ्वय् नये फय्क, द्यः पिकाये पुजा याये फय्क, हाथुद्यः ब्वयाः पुजा यायेगु समय नके ज्या याये। अले आः वयेगु न्हू पुस्तात नं जिं थ्व झीगु संस्कृतिया बारे बांलाक बुझे यानाः थ्व द्यः छाय् पिकायेमाःगु, थ्व द्यः छाय् पिकायेगु खः, अले थ्व द्यः चाहिँ झीगु लागि छाय् उलि मान्यता जूगु खः धकाः चाहिँ बांलाक बुझे याना यंकेगु चाहिँ जिगु कुतः जुइ। सुभाय्। पचिमरा जात्रा सिधये धुंकाः हाकनं विधिकथं पुजा यानाः मेगु दँय् जात्रा न्ह्यमचातलेया लागि हाथाद्यःयात विशेष बिला वा सन्दुकय् त्वपुनाः पुजा याना तइगु याइ।